वो तो माँ, अगर जीजी भी आ जाती तो मार जाती ना धोक माता रानी की। ए बेबे, कह्या तो था, फिर वा तो मानदी तो कोनी किसी चीज नै, हैं? उसमें तो घमंड, ओहो। माचिस ना लेके आई के? मैं सोच ले यार। माचिस दे। ले। बैठ ये रे भाई। बैठ तो कहिए। अच्छा। फिर उसमें तो घमंड ए घणा है, हैं? हाँ। वो तो मानदी तो कोनी किसी चीज नै, हैं? Our new कोनी, माता मसाणी तो मान्या करे हैं, इन बिना तो कुछ भी कोनी। या तो सही इन्हें का दिया है सब किमें, हैं? हे मेरी बेटी, कोई नी, वा भी जिंदी रहो, उसका भी, उसने भी सुख राखे जाओ। कोई ना माँ, जिसा दिमाग सै ना, उसा बरत ले है। हाँ, मेरी माई रानी हो। ठंडी सी हो रही हो। चल। ले माँ, तेरे पाँव दाब दूँ। सुहागण सीढ़ी से पोती हो। चल बस, सारी आए दाब। सारा गाम की धोक मार के गई है, हैं? आज यार तो आराम तै। कोई ना माँ, उसमें तो घमंड ए इतना सै, के करेगी आके नै वा? और के भगवान नै मान्नै सै, रुपया दिखे उसनै सारा। ये भगवान का आगे घमंड नी चाल्या करता, किसे नै कही थी, घमंड तो रावण का भी कोनी चाल्या था, या तो चीज ए के है, फिर मानदी तो कोनी, हैं? ना मानती तो इब इसका इलाज के सै? इलाज तो सही है, उसकी भी कोनी मानदी तो या तो, तेरे जेठ की भी, हैं? मान ले जे। जीजी आई जब की इसी सै, अक या इब हो री सै? किमें तो जद की इसी थी। हाँ। अर किमें बेबे आड़ै आया पाछै होगी। घणा घमंड तो आड़ै आया पाछै होया, जब ओड़े इसी होंदी, मैं के ल्यांदी? हाँ? या बात तू न्यू बता। ना, सही सै। हाँ। पर कोई बात ना माँ, एक बहू तेरी इसी आ रही है ना, अर जो तेरी सेवा पाणी कर दे है, फिर तन्ने क्यां की चिंता? चल तू आराम तै, मत आण दे, पड़न दे बाड़ में। चिंता तो है बेटी, चिंता कोनी होया करे के, हैं? एक तो देखी गेल आंदी तीनों सासू बहू, लुगाई भी देख दी, हैं? अर एक लुगाई भी बात बणाऊंगी, वा तो जांदी कोनी, या माता धोकदी हांडै है, हैं? माँ, इब के कहूँ, कदे वा दादा खेड़े पै गई नी। माँ। कोई कोना घरां। कित गए? क्यों? मन्ने बता के जा है, कित गए? तो भाभी, उन्हां नै बेरा था, मन्ने भिवानी जाणा था थोड़ी बार में, रोटी पाणी तो घाल जा कम तै कम। तो या शिक्षा ना तेरी बहू नै दिया कर, मेरे आगे क्यां खातर मुंह लाग रहा खोलण। भिवानी जाणा था इसने, थोड़े बहुत ना लखण दिया कर उन्हें, ठीक सै, अक लोग ती रोटी पाणी भी घाल के देणी हो है। हांडे जा घर घर वा, तड़के लागेगी भटकण, सांझ हो जाएगी उसने। ठीक सै, समझा दूंगा, तो रोटी घाल दे। मैं रोटी घाल दूं? क्यों? ब्याही ना री तेरे, अब मैं रोटी घालूंगी, अपने बन्नो पर घलवाया कर रोटी। ठीक सै, मैं आप घाल के खा लूंगा। हाँ ले फिर के मरोड़। के रे? के रे? माँ, तू बता के चली जा और कम से कम। तेरे से कही थी ना, मैं भिवानी जाऊंगा। इसने कह के तो गई थी, इसके गेल जीजी आ जाए मंदिर में, आ जाए मंदिर में, गई कोन, तू बता तो सकै थी बारे ने। अच्छा, मैं ये बात याद रखूंगी, कड़े गए हो, कोड़ पर गए हो तुम? तो जीजी माँ ने कही तो थी, अक मंदिर में जा। तो 2 घंटे पहले पूछी थी मंदिर में जाण की, 2-2 घंटे लगे रहे मंदिर में। पूरी 20 मिनट लगी हैं। पूरी 20 मिनट लगी हैं, मेरे तो कोई याद रही ना। रोटी घाल दे तो। तो फिर कोई पूछे बता तो दे रही ना, इसी के तो ना याद रही माँ मेरे। और रोटी घालण की कह, इसी रोटी घाल के दे के न जाओ ये तुम, तुमने नु बेरा रोटी मांगेगा। ये भगवान। जी लिकड़ ना हो जाए इसका। ठीक है, मैं घालूँ रोटी। गलती तो माँ मेरी ए रहगी, मैं बाट देख ली मैं और रोटी घाल के चली जाती। कि मेरी गलती तेरी कोनी, सारी हाण आपकी गलती ना उठा कर, गलती तो इसकी है यार, बड़बड़ कर। मेरी क्यां की गलती है? खसम इसका बता, मन्ने लग रही है कहने। ठीक सै जीजी बे। सर, तो मिस्त्री ने लहू पी लिए। ये जो बिजली का कनेक्शन हो जाएगा ना भाई, हाँ, दो तीन कनेक्शन कर दियो। सुना है के? हाँ। एक बोरे ना जा। हाँ। कितना टाइम और लग जाए भाई इसमें? लग जाए 2 दिन। 2 दिन? और ना जा एक बे, 2 दिन लगेंगे। तो कित जाए, बता दे के बात चीज। मैं न्यू कहूँ, के कह है ये? कै दिन और लगेंगे? 2 दिन की कह है। 2 दिन की कह है। आज, आज में निमटना चाहिए था ये सारा काम। दो मिस्त्री और ला ले फिर। कितना लगा लियो, रुपये हैं? रुपये तो ना, मेरा बाप आण लाग रहा आज, उस पे ले लिए। मन्ने एक एक मिनट मुश्किल हो रही है उस घर में काटणी। मन्ने आड़े शिफ्ट होणा है। तो मन्ने क्या दिक्कत सै, लगवा दो दो मिस्त्री और। हाँ तो कोई बात नहीं, इब आ जा बाबू, लेकिन उस पर रुपये और दो मिस्त्री तो और बात कर ले। जितनी वेलिंग मारी रह रही है ना, आज सारे पे बोर्ड चढ़वा दे। अरे तो मन्ने शौक सै के तेरी बात सुणूं। अरे एक और मिस्त्री मजदूर ने लगा के सारा तामझाम ठवा दिए। आड़े साफ सफाई को हो ना अपना पे। रुपये आ जाएंगे ना? हाँ, आ जाएंगे रुपये, देने की दावत छोड़ दे, कल सब किमे कंप्लीट पाऊंगा। अरे तन्ने बेरा है, सारे घर के चौधर करे मेरे ऊपर। वो तेरा भाई जिसकी जबान कोन लिकड़्या करदी, वो भी बोले, उसकी बहू भी बोले, तेरी माँ भी बोले, किस किस की सुणूं मैं? तै तो पागल हो रही है, एक दो दिन की बात रह रही है, कान ना टाल दिया कर उनकी बात है, जरूरी टेंशन लेणी? मन्ने क्या खातर टेंशन लेणी है, मैं तो आप पैंडा छुटवाण ती हांडण लाग रही हूँ। बाकी कोई बात ना, एक दो दिन की ये भड़क रह रही है, या मिट जाएगी। बाकी मुकेश ने तो कह सकै है, उसका कौन सा तुक बणा है मेरे सामी बोलण का? हैं, उसका ब्याही आ रही हूँ। के बे मन्ने न्यू कह दे लत्ते धो दे भाभी, के बे न्यू कह दे रोटी घाल के दे दे। पर नाट जा, मुंह कोन तेरे। नाट गई मैं तो। बस सुणा दिया आज मुंह पे, मैं तेरा ब्याही ना आ रही, मैं तेरी रोटी घाल के नहीं दूंगी। करवा ले उस पे, तू उनकी नौकर लाग रही है, जो तन्ने कह वो। सुणा दिया आज मन्ने मुकेश ते भी, अर एक दो बात तेरी माँ ते भी कही है, कदे वा कहवै तन्ने बहू न्यू न्यू बोलण लाग रही थी, अपणे निमड़ लिए उनते। मन्ने क्यां ने निमड़ना उनते। अरे मेरी बात सुण, इन फालतू बातां ने छोड़ दे, इन खातर चा बणा दे। ठीक सै, ल्याऊं चा बणा के, मन्ने ही बणाणी पड़ेगी। चौधरी साहब, मन्ने के किमे माड़ी कही है? न्यू तो कह्या है, आपके टाबर ने सुथरी शिक्षा दिया करे हैं। देख चौधरण, मैं आच्छी तरियां जाणू हूँ, सुथरी शिक्षा क्यां ने कहे है तू? वा तेरे आगे आगे डोले जा, तेरे कासण भांडे मांजे जा, हैं? मैं न्यू कोनी कहंदी, हैं? फिर वा जमा ए सीधी बोले जाए, अरे मैं सासू लागूं, सीधी बुढ़ली कह के बोले है। यही शिक्षा दी तमने, ये संस्कार दिए हैं? मेरी छोरी इतनी भूंडी कोन्या है जितनी तू बतावण लाग रही है। आच्छी तरियां जाणू हूँ, तन्ने कै साल होए देखती ने? मन्ने 20 साल की पाली है। भूंडी कोनी, सुथरी भतेरी है, लांबी ठाडी, लेकिन उसके लक्षण अच्छे कोनी, गुण कोनी एक भी। बेशक सराहे जा, तेरी बेटी है, तू तो सराहेगा। फिर चौधरण तन्ने चाहिए के? तन्ने तो वे गुण लागे है, सिर के ऊपर ठा के गोबर की हेल अर प्लाट में गेर आवे, खेत क्यार में जा आवे। मेरी छोरी काम नहीं करेगी कती एक भी, पहले बताई थी तेरे को। पहली तो उसने बोलण का लक्षण होणा चाहिए, हैं? राम। हाँ। हैं? मैं न्यू कोनी कहंदी, फिर किमे तो लक्षण होणा चाहिए बोलण का। सारी हाण खाऊं पाड़ूं, यो भी मेरा, यो भी मेरा। देख चौधरण, तन्ने लक्षण सै बोलण का? जब भी आऊं हूँ, जब भी फोन करेगी, हमेशा मेरी छोरी की बुराई करेगी। क्या खातर है? बुराई कोनी करदी मैं। माँ, शिकायत कोन लगाती, जीजी जो हरकत करे है ना, बस वे बतावे है। थारा नजरिया ही गलत है थोड़ा सा। छोरी, इब तू शिक्षा देण लागी मन्ने? तम तो सारे इकट्ठे हो, मेरी छोरी एकली गेर राखी है। अरे एक बात बता चौधरण, तन्ने मेरी छोरी तो भूंडी बता दी, तन्ने या कोना दिखती मेरी गेल्या बहस करण लाग रही है? चौधरी साहब, राह की बात ने तन्ने बहस लागे है, हैं? गरीब घर की जरूर है, फिर बात राह की कहवै या। तू मन्ने एक बात बता चौधरण, तन्ने अपणे बालक आच्छे लागे सै ना, उनका सुख चाहवे सै ना? अर तै मैं, मेरी एक छोरी सै मेरे, उसका सुख कोना चाहता, अर वा छोरी सुख में सै, अर तै तन्ने जलन होण लाग रही है। तो ताऊ, उसने आड़े के दुख सै? मेरी बात यो दुख सै, यो ढूंढ सै। मेरी बात सुण चौधरी, इसे ढूंढ में ये पाले, ये पलोसे, बड्डे करे, मन्ने बेटी, आजा, ठीक सै। के कहण लग रही है मेरी सासू? मन्ने नौकरी भी लाया, छोटे छोटे ने छोड़ के मरया था इनका बाप है, हैं? अर इब मेरी सारा गाम में थू थू हो रही है, हैं? न्यू कह है, इस बहू का बाबू ने कोठी बणवा दी, बहू ने कोठी बणवा दी, म्हारा के रहणा है? तो तन्ने उसतै अच्छा तो यो ढूंढ ए सही था म्हारा। तो तन्ने तो राजी होणा चाहिए, तन्ने तो दो लाठी चौड़ी होके गाल में चलणा चाहिए। न्यू कह मन्ने कितनी ठाडी रिश्तेदारी मिल रही है, अर तू जलण लाग रही है मन्ने देख देख के, मेरी छोरी देख देख के। थारा तो ब्योंत कोनी कोठी बणवाण का, मेरे बाबू ने बणवा दी, वा थारे पे बर्दाश्त कोनी हो रही। कौन सा गांव वाला कह है, ले ना मेरे सामी। बर्दाश्त तो कोठी तो हो जे, रोज के तेरे ताने, ये बोल, मेरा बाबू ने पीसा लाया, मन्ने कोठी बणवाई, तम इस झूपड़ी में रहो थे, ये बर्दाश्त कोनी होंदे। है, ताने भी होया करे जो बेफालतू में दिए जा, लाए कोनी रुपये मेरे बाप ने। बता दे किए। सुनेगी तू ताने, ताने तो मन्ने सुण सुण के ने अपनी छाती भर राखी है। दो दिन और, दो दिन मैं इस घर में जाऊंगी, कोई ना सुणे तेरे ताने, अर ना तन्ने भुगतणी पड़ूं मैं। मेरी छोरी आड़े ई नरक में रहण लाग रही है, ई नरक में रहण जोगी है के मेरी छोरी? इसने नरक को था मैं। हाँ। यो नरक कोनी, अर आया होगा पहला तो देख के गया होगा। हाँ। आज तमने यो नरक दिखा है, अर जीजी थोड़ी तो शर्मा लो, माँ धोरे बैठ यो ढूंढ देख के ना ब्याह ना करे मेरे बाप ने, नौकरी देख के ना ब्याह करया था। अर जब तो तम भी लांबी लांबी फेंको थे, घर बणावांगे, छोरा इब्बे इब नौकरी लाग गया है, तम तक मैं करो ना, हम भी हाथ पा ना मारांगे फेर। बेटी, तेरे नाम की इनके कती सुहावण कोनी सै। ये न्यू सोचे है ज्यूकर बूचड़खाने में हम पड़े हैं ना, न्यू या भी पड़ी रहे, हैं? चौधरी, इसे बड्डे बोल ना बोले। मन्ने घणे दिहाड़ियां तै छोरा पढ़ाया, पाल्या अर नौकरी लगाया। इब वो नौकरी लाग गया, ब्याह दिया, तो या थारी छोरी न्यारा होण की कहवै है। तू रहण दे ने, चौधरण रहण दे। क्यां तै मेरे आगे पट्टण मारण लाग रही है तू? अपणे कर्मां लाग्या है बटेऊ नौकरी पे, तमने के कर दिया इसा? अर जै इसी करण आली होए ना, अर तो अपणे ढूंढ ने सुधारे। देखिए, गेट भी कोन्या लवा राख्या तमने, कोड में चोर बड़ जा, लिकड़ जा। या पेपर दे के आई थी बाबू। हाँ। ठीक सही है, पेपर आते तो पास होया था। मारे है बातां ने। छोड़ ना बाबू, चल, नू देखिए के मैं कमी पेशी तो ना रह रही है घर में। चल बेटी, दिखा। बता मुझे। मैं भी नू आया था, मखा घर देख के जाऊंगा। आ जा। इसा है बाबू, इसी है बेटी। हैं? माँ, रहण दे ना, किसने कहवै समझाण की? आए गेड़ा आवेगा नी, मेरे गेला बहस लाके जाओगा। कदे नी सुथरा बतलांदा यो आदमी, कदे नी सुथरा। भाई मैं समझाऊंगा, कहूंगा, मुंह पर देख क्यूकर कहवे है। तो कौन क्यूकर समझा देगा? वो खुद घमंड में चूर हो रहा है। चाल भड़क ना ले, आजा, चा बनाऊं तेरी। 3 महीने में आया बाबू। बेटी, काम भी घणे रहे हैं। बाबू, बेटा। राम राम। राम राम। और ठीक ठाक? खुश रहे। हाँ बेटा, मैं ठीक। अपनी बता, ड्यूटी ठीक चल रही है? जिक्रा करे तेरी ना, आप आ गई। कितनी देर हुई आपने आई? बेटा, मन्ने हो गई होंगी दसिया मिनट। तेरी माँ सर पर चढ़ रही थी मेरे बाबू के भी। क्यों? माँ के ठा लिया बाबू? कोई बात ना बेटा, कोई बात ना, ये घर की बात बेटी, कोई बात ना, बात ना दिमाग में घणी वार ती लेके नहीं बैठा। ना बाबू, बतानी तो चाहिए। आंते की साथ माणस से चाह पानी तो पूछना गया भाड़ में। बेटी, एक बात बता, तू तो काल आई से इस घर में, अर म्हारे ते तो घणी आच्छी तरियां जाणे से यो अपनी माँ के सुभाव ने। वो बात तो ठीक है आपकी, लेकिन आप तो किमे कहने का मतलब ही ना बनता माँ का। बेटा, कोई बात ना, और जितना दिमाग से माणस उतनी ये बात करया करे, मन्ने तो कोई बुरा भी ना मान्या। माँ का तो सही दिमाग है, पर फिर भी कोई बात ना, फील ना करियो आप। ना, ठीक से बेटा। अच्छा, न्यू बता, काम धाम कितना के रह गया? काम धाम तो ये 2 दिन का नाम लेने लाग रही है। अच्छा। दो एक दिन और लग जाएंगे। मैं तो कहूँ थी, वहाँ दो मिस्त्री और लागा, फट दे ही निपटवा ले। बेटी, दो के फेर, तीन ला ले, चार ला ले बेटा, तगाजे ते निमटा। ठीक से। अब भाई और कद सुख लोगे तम? तो आपने तो बेरा है, मिस्त्री तो लाग जाएंगे फिर। हाँ बेटा, के बात से, कहने की जरूरत ना होया करे, समझदार ने इशारा काफी, बालक ने गुब्बारा काफी होया रे। ले ले, मेरा साथ देने लग रहा आपने, न्यू थोड़ी मेरा बेटा, ये ले, ले, ले। समझो अभी। अरे मेरा बेटा, मन्ने बेरा है, तू ना लेना चाहता, पर कोई बात ना, मेरा फर्ज बना है मेरा बेटा, तू भी मेरा बालक से रे। वाह तो ठीक है ना, हाँ। हर बार आप पैसे। कोई बात ना, कुछ ना होता। ले मेरी बेटी, ये घर के खर्चे खातर किमे पैसे रख ले तू भी। अर जरूरत पड़े अर तब फोन कर दिए। अर बेटा, कति संकोच करण की जरूरत नहीं से। अरे बेटा, एक बात बता, मेरे धोरे से कुण रे? अरे मेरी बेटी से, अर तू से, तम दोनों मेरे बालक सो, थारी खातर कमाया, थारी खातर जोड़ा है, थारे काम ना आया तो बेटा मैं इसने छाती पे धर के फूकूंगा। समझ समझ का फर्क हो जी, वो तो नहीं तो आया करे ना, दुनिया पैसा है। ना, कोई बात ना मेरा बेटा, सब पागल नहीं। अब बाबू आया पा गया, मुझे ध्यान ना तो एक काम कर, मैं तेरे बाबू ने घर दिखा दूं, बाबू खातर भी लिया और उन खातर भी लिया। हाँ, मैं ले जा बेटी, मेरी तो चाय बनाइए ना, मैं चाय नहीं पीऊंगा बेटा। थोड़ी ले लियो जी। ना बेटा, कति नहीं बेटी, तन्ने बेरा है ना। बाबू, कोई बात कोनी, ठंडा ठंडा मंगा दूं, तू बैठ। ए बेटी। छोरी, छोरी, ये बात पुरानी। ठीक से मंगवा लिए, कोई बात सुन ले, पैसे देकर जाऊंगा ठंडे के, जब पैसे ले तो ठंडा लिया जा। कोई नहीं, पहले ठंडा पी ले, फिर देख लियो। आ जाओ फिर मकान। ठीक से बेटी, बड़ी स्याणी। चल बेटा, दिखा मकान। मैं न्यू आया था बेटा, अक्षय का मकान देख के जाऊंगा। हाँ, हाँ। सारा कबाड़ आड़े ने गेर दिया है मिस्त्रियां ने, उस पनड़ी ने। क्यों आड़े ने के बसदे कोनी, हैं? ले रे। कड़े धरवाओगी माँ, पूरा भर गया वो पीछे तै। ये भगवान, ये थोड़ा और गेर देंदे, जमाए पसरिया पड़या आड़े। अरे एक बात बता, ये सारा सोफा गया था करवा दी भाई माँ। फिर मैं के करूं बेटा, हैं? उनने तो शर्म कोनी आंदी। तो एक बात बता, ये तो बन रहा है भाई माँ, पहले तो मेले बन जाने दे, फिर धरवा देंगे। कम से कम धरवा तो सका, इसका नाश होने लग रहा है। फिर उस माल ने कौन छेड़े, सीधी सिर ना आवेगी, कह दूंगी तो। अरे ये उरली कान कबाड़ फेंकण में आ रही हो, किसे आगे में मतलब कोनी। मतलब सारा है, मैंने कहा था एक दिन, नू बोली के बात है, आड़े रहेगा कबाड़ मेरा तो, हैं? मैं तो सुथरा सुथरा सामान धरूंगी, ये तो बोली आड़े रहेगा। ये आड़े रहेगा ना भाई माँ, तो रह जाएगा। एक काम करा, हाँ, आपा भी संगवावांगे इसने। संगवा ल्यांगे, के उसका भरोसा है, उसने तो भूंडा कोन लागदा, वा तो बैठ जाई कोठी में। तो बेटा, रहना तो आपा ने आड़े। मैं न्यू कहूँ था माँ, हाँ। दुकान पे एक प्रिंटर और लिया हूँ। हाँ। उड़े फोटो स्टेट वाला काम बढ़िया चल जाएगा, क्योंकि सेमी एकेडमी बन रही है। हाँ। रोज की रोज बालक परली कान तो दूर तक जाके ना फोटो कॉपी करवा के लावे हैं। एक प्रिंटर लिया है ना आपा, तो अपना काम भी सही चल जाएगा। वो के हो है? वो फोटो कॉपी करने वाला माँ। अच्छा, पीसियां का होगा वो तो, है? पीसा का होगा माँ। फिर लिया फिर बेटा, तेरे पे हो तो पीसे, मेरे पे तो है कोनी भाई, माँ ने तो कह ना दी। माँ, मेरा तो किमे काम चाल कोनी रहा है, तो एक बार अक्षय तै पूछ ले या तो। अरे भाई, पूछूंगी अक्षय ने, दे देगा किमे, और तेरा काम चल जाएगा। क्या गया? अरे अक्षय, हाँ माँ। उरा। के लेण जाओ था भीतर? के हो गया माँ? हो गया के, मैं तने न्यू कहूँ थी भाई, थोड़े पीसे दे हमने, इसने जरूरत है भाई। थोड़े पीसे दे माँ। अरे यार, वो प्रिंटर लिया हूँ और न्यू है दुकान पर काम चल जा रे। तेरे की तरियां मैं नौकरी लग रहा हूँ, तो कोन मांगने पड़ते भाई। हाँ। तुम तो जमा कति अनपढ़ वाली बात कर रहे हो। न्यू मेरा काम चल रहा है, घर में कितना खर्चा लाग लिया। तो भाई खर्चा तू थोड़ी लगाओ है, खर्चा तेरा सुसरा लगाओ है। तो उसके के फ्री का हो भाई? तो भाई फ्री का नहीं आंदा, तो एक बार थोड़े रुपये जरूरत है, तो 15 एक हजार रुपये चाहिए हैं। तो 15,000 रुपये न्यू आ जा है। अक्षय, तू मन्ने नाटन लाग रहा है, भाई ने नाटन लाग रहा है, म्हारे खातर इतने पीसे भी कोन बेटा। तो माँ किसी बात करना, तू तो घर ना धरेगा रुपये। घर ने तो कोन धरे बेटा, तू नौकरी लाग रहा है, किसे पे ल्या सके है, हमने कोनी मिलदे, तन्ने मिल जाए बेटा पीसे। ए माँ, ल्या सकूं, फिर देने कोनी किसे के उल्टे। भाई अक्षय, नू गलत बोलण लाग रहा है, देख तू। हैं? भूल गया है तू, माँ ने कितने मुश्किल तै नौकरी लगवाया था, तू बेरा है तन्ने? अरे तो कौन सा नाटू हूँ, जब होंगे जब दे भी दूंगा। हाँ, दे दे। पेपर होया करदे ना माँ इसके, पेपर होया करदे, जद नू रुपये मांग मांग ल्याया करदे, माँ तन्ने रेल में भेजा करदे। मन्ने गिणवाओ ना, मैं कोई पागल थोड़ी हो रहा जो भूल गया, सब किमे याद है मेरे। तो सब किमे याद है तो दे दे यार एक बार। अरे याद है, अरे भाभी के कहे में चलण लाग रहा। एक तो फालतू ना बोले, बिना बात का ज्ञान ना दे, भाभी के शिकायत चाले है। मैं जमा ठीक करण लाग रहा हूँ भाई, भाभी ने समझा ले फिर। चाची ताई जो भी यहाँ उनका आगे नू कहे, इन पे के था, यो तो मेरा बाप ने करवा दिया तो हो गया ऊपरा ने। सबका आगे गांधी। असली बात क्यों ना बोलते भाई तुम? रुपये जरूरत कोनी हमने, वो बात मारनी है। भाभी ने समझा ले। भाई बात कोन मारदा, मेरा भी काम चल जाए। मैं तो सोचा था भाई इतना तो साधे से कहा, तो 2-2 लाख रुपये न देना लाग रहा मेरे खातर। जान बूझ के लाठी दो बीच में। ठीक है, बहाने चाहिए थमने। रहने दे भाई, किसी और को पूछ ले। अरे तेरे गेल तो बात करण का धर्म कोन रहा, तू तो निरा ए पूरी बहू का हो रहा है, न्यू बात करया करे है। माँ, इस बात की रटन ना लगाओ, बहू का हो रहा है, बहू का हो रहा है, सच बात भी ना कह सकता। ठीक सै भाई, नू बता दे, इस कबाड़ ने दे देंगे, तू भीतर इकट्ठा करवाना लाग रहा, के करेगा इसका? तो कबाड़ बेच के वो काम में ना होगा रे, दे देंगे, सब किमे अपना ही लाग रहा है ना। हे भगवान, अरे, अरे पैर टेकण ने भी जगह कोनी, आड़ै हम भी रहवां हां। ए माँ, अपना बात कर लूंगा इसने, ले जा कबाड़ी, टिक जा पैर तेरा, फालतू बात करे जाएगी। भाई रो यो बदलदे सारे देखे, फिर इसकी ढाल कोई नहीं बदलदा देख्या। ये तो क्रिकेट की ढाल एकदम रंग बदल गया, चाला हो गया भाई। तो इब चिंता करे तो के होगा? अर तमने भी बेरा तो रहा थारी भाभी का के सुभाव है, उन पर रुपये मांगे हैं। बेरा नहीं सा, जिस टाइम मेरा ब्याह नहीं होया था ना, ब्याह तै पहले यो ए भाई था जो मेरे खातर सब किमे करण ने तैयार था। नू कहा करता, मामा कोई बात कोना, मैं नौकरी लग जाऊंगा ना, भाई ने गेल गेल लगाऊंगा। अरे इब देख ले, 10,000 रुपया खातर नू मुंह फेर गया। तो कोई बात कोनी, फेर मुंह फेर लिया, और उसकी भी मजबूरी है, अपनी लुगाई तै होके न्यारा कड़ै चालेगा। उदन ताऊ आया था घर ने, मैंने तो ताऊ तै भी कही थी, मैं कहा ताऊ समझा दो थोड़ा बहुत रीना जीजी ने, पर ना, वो तो हमने उल्टा कहन लग गया। अर इसतै तो अच्छा तम किते बाहर तै रपिये मांग लेते ना, तो फायदे में रहते। अर जै तम कह द्यो, तो मैं घर ने बात कर ल्यूँ हूँ, घर तै ले ल्यांगे रपिये। ना रे, नू अच्छा थोड़ी ना लागेगा निशा। न्यू बता, दो भाई हैं तेरे, दोनों छोटे हैं। बाबू है वो गोलगप्पे की रेहड़ी लगावै है, वो बेचारा कड़े तै देगा। तो फिर थोड़े टाइम देख लियो, बाद में ले लियो मशीन, इब्बे लेणी जरूरी है के? अरे नू था, एडमिशन हो थे बालकां के, ये बढ़िया काम चल रहा था, पर कोई बात ना। बाकी जो अक्षय जिसे जवाब देण लाग रहा है ना, इसतै ये उम्मीद कोन थी। बड्डा भाई है मेरा, और छोटा ने छोड़ के बाप चला गया था, इन्हें सोचनी चाहिए। सोचनी तो चाहिए, बड्डा है, पर इब के करे, थारी भाभी ए इसी आ रही है, दोष तो इनका भी कोनी। तो भाभी ने यो समझाओ ना निशा, तो वा समझे कोनी के? समझावे ना तो समझ में आवे, फिर उनने तो पूरी सह मिल रही है ना घर तै। इब ताऊ आवे है, वो तो मेर लेवे है पूरी, और आके ने सीधे रुपया हाथ में पकड़ा दे, तो यो क्यों बोलेगा? इसने तो दिखता ए कोनी ना तेरे घर का के ब्योंत है, तेरी माँ क्यूकर रहवे, तेरा भाई क्यूकर रहवे। तो फिर आंधा हो रहा है यो। इब नू बता, रुपये खुद कमाण लाग रहा है, सरकारी लाग रहा है, खुद बनावे, नाम होवे, इब निन्ने तो या गाण लाग रही है, और परंतु म्हारे तै दूर जांदा है। ठीक सै, तम इतनी दिमाग पर टेंशन मत गेरो, हो जाएगा टाइम के अकॉर्डिंग सब सही। और के बेरा टाइम किस में पड़ जा, आज म्हारा माड़ा है, उनके हाथ खुले हो रहे हैं, कोई बात ना। एक बात बताऊं तन्ने, माँ से मैं आगे बोल दी ना तो अलग बात सै, बाकी एकली बैठ के रोण लाग रही थी। नली देख ले, के के उम्मीद लगाई थी छोरा तै, और दोनों छोरे देख किसे होंदे जा हैं। उम्मीद तो माँ बाप लगाया ही करे बालकां तै, पर नू ना बेरा लागे, बालक कद में का रंग बदल जा। इब थमने देख लो ना, थम भी कोशिश कर रहे हो कि घर का खर्चा चाल जा, कि मैं थोड़ा बहुत काम बढ़ा लूँ। अरे इन्हें अपने घर तै बनाण तै फुर्सत ना मिल रही, म्हारा यो सामान आड़ै रह गया, वो पहुँचा दियो उसका, ये उन्हें में बढ़ रहे हैं। माँ ने बाबू ने बनाया था घर, और माँ नू कहा करती, नौकरी लाग जाएगा ना मेरा छोरा, जद बनावांगे घर। अरे इब बनाण तो लाग रहे हैं, पर लिखन बड़ा है ना, जद भी वो आगे खड़ी पावै है, के लेण आए हो रहे। या बात कोनी श्याणा, गाम में रुक्का पाट रहा है, बहू के बाबू ने घर बना के दिया, इज्जत तो अपनी खिंडे ली। भले इस घर में थे, कोई बात ना, थोड़ी भीड़ की जगह थी, पर इज्जत तो थी, सुख शांति तै रह रहे थे। हो जाया करे, तम भड़क ना लो, चा ल्या द्यूँ थोड़ी बना के ने। रहने दे, एक काम कर। रोटी भी ना खाई है सुबह तै। हाँ, ताई लासी लेके आई थी, उसमें बूंदी घेर ले, रायता बना दे थोड़ा सा। ठीक सै, तो मैं बनाऊँ। अर इतनी चिंता ना करो, हो जागा सब काम बढ़िया। चिंता ले तै किमे ना होवे। करांगे किमे ना किमे तो। अक्षय रे, अक्षय, रीना, कौन सा है कोनी बेरा नी कड़ै, सारा खुला पड़्या यार न्यू ए। लकी मन्नै तो पाणी ए लेणा है, ले जाऊं। खुला ही छोड़ राख्या, क्यूकर भरूं? ओ, दब दे आ गया पाणी तो, चोखा भरी पड़ी। कती लिहाज शर्म कोनी के, हैं? किसे के घर में न्यू मुंह ठा के ना बड़ जाया करे। रीना एकदम डर गई, बोल तो ले बार बेटी। हाँ। पाणी घालूं थी। तो कितना क बोल ली थी? अरे बोले पाछे ना, जब ना कोई बोले ना, तो माणस ना रुक जाणा चाहिए। न्यू नी होंदा अक मुंह ठा के भीतरे बड़ जा। बाथरूम में बड़ रही थी, सारी सुणी थी मन्नै तेरी। हाँ, रुक्के मारे अक्षय रे, रीना है, फेर जद कोई कोनी बोल्या तो। हाँ, तो कोई कोनी बोल्या तो घरां हाथ फेर जाओ, घर ना साफ कर जाओ, हैं? रीना, किसी बात करे, मैं तो यो पाणी लेण आई थी, डॉक्टर कै गई थी, 3-4 दिन हो गए, our new बोल्या पेट में के पक्सन के हो रहा बेरा नी, our new बोल्या माता जी साफ पाणी पियो। फेर मन्नै सोच्या यो अपणा साफ पाणी पीण पे ना नोट लागे हैं, वे हमने ला राखे हैं। तन्ने एक और जाम राख्या है ना, लवा ले, या साफ पाणी पीण वाली मोटर ना थारे घरां भी लाग जाएगी। समझ में आई? रीना, बीमार आदमी खातर न्यू नी करया करदे, मैं बीमार हो रही हूँ इब रीना। तो बीमार हो रही है तो म्हारी जरूरत पड़गी तने, हैं? उबाल के पी ले अपना पानी। आ गया मुंह ठा के ने। रीना, इसा जुलम, पाणी में भी सीर कोनी, मेरा भी बेटा है। तेरा सीर क्यां में कोन्या, समझ में आगी? तेरा सीर उस झोपड़ी में है, उड़ै पड़ी रहा कर। औकात कोना थारी महलां में पां टेकण की, जो तू अड़ै आगी घसड़ देगी ठा के नी डोली ने। रीना, तने एकली ने कोनी बनाया, मेरा बेटा का। मेरे बाप ने रुपये दिए हैं और मन्ने एकली ने बनाया है यो। कौन से बेटे की बात करे है? अक्षय की। हाँ, मेरे बाप के टुकड़े पर जीण वाला बेटा सै तेरा वो, समझ में आगी? हाँ, उसकी तनख्वाह कट जावे है। तन्ने के मतलब है तनख्वाह का? कित जा है कितनी? म्हारा काम सै, तनख्वाह ना हम देखांगे। क्यों? खसम मेरा लग रहा है, तनख्वाह उसकी आवे है। तू संभालो जाकर अपने बेटे ने, छोटे ने। हाय रीना, किसी बात करण लाग रही है? यो भी तो मेरा बेटा है, पूछ लिया तो के जुल्म हो गया? मेरे खातर तो जुल्म ही हो गया। यो घर नू कोनी बनाया, ऐरा गैरा नत्थू खेड़ा, जिसका जी करेगा वो मुंह ठा के इस घर में बड़ जाएगा। घर तै बाहर ना घंटी लगा राखी है, आण तै पहले वो बजाया कर, मेरा जी करेगा तो खोलूंगी, और नहीं जी करेगा ना तो बाहर की बाहर ना आउट हो लिया करो, लिकड़ जाइए अपने डोल ने लेके ना। पाणी का सीर भी को ना सीर। तू पाणी का कह, मैं एक घूंट का भी सीर ना होण दूं तेरा इस घर में। क्यों, घंटी बजाण में मैं के पराई हूँ बैरण? आपके घर में भी घंटी हो तो और लोग आया करें घंटी। वो है तेरा घर, लिकड़ ले बाहर तै। फिर आज तो ले। मैं न्यू कहूँ, बाहर तै लिकड़ ले ना, बगा के मारूंगी गाल में इसने भी, तन्ने भी, चल। रीना, आज भर ली बेटे मैं। कती बेशरम लुगाई है, हैं? तो समझ में कोनी आंदी। इतनी जात तार ली तेरी, जब भी खड़ी है तू, लिकड़ जा ने। एक गोली लेणी थी इस पाणी गेल, खाट में घल जूंगी मैं। 20 रुपया की पाणी की बोतल भी आवे है, ना औकात ना आरओ लगवाण की, तो वा बोतल मंगवा ले। ठीक सै, जा। देखिए ना, कितने ना तेरे बिजली पड़े रे। जब पड़ पड़ा जा राम तने ठा ले ना, तो न्याल हो जावां हम भी। क्या इसे हाथ लागन खिड़कियां ने भी खराब करगी। कई देर होली माँ ने भी, आई ए ना। माँ। हाँ बेटी। क्या हो गया, ले आई पाणी? ये कड़ै पाणी ले आई, घाल्या घुल्या खिंडा दिया। न्यू क्यूकर घल्या घलाया पाणी खिंडा दिया माँ? इसी के बात होगी, एक डोली पाणी तो लेणा था, अर तू बता देती कि मन्ने दवाई लेणी सै। ए बेटी, जिसकी शर्म उतर जा ना, वो किसे ने कोन देख्या करे भाई, दवाई लेणी है कि ना लेणी है। फिर तू न्यू ज्ञान करिए, अपना यो पाणी है ना, यो दो बारी उबाल दिए, मैं तो इसे गेल ले लूँ बेटी। ए माँ, कोई बात ना, तू चिंता ना करे। चाल भीतर, मैं थारे बेटे तै कह दूँ हूँ, वो जाकर ना दुकान पे एक बोतल लिया होगा। हाँ बेटी, चिंता की तो बातें है, आज इतने पराए हो गए। हाँ, पाणी ने तो दुश्मन भी कोन नाटै, हैं? पाणी तै पतला किम्मे कोनी होंदा, पाणी में तो सबका सीर होवे है। जांदा करदा माणस पाणी मांग ले ना, तो भाज के प्यावे। तो माँ इब भी कोनी उसमें इतनी सोधी, इतनी अक्कल है, वा रुपया के घमंड में चूर हो रही, तने बेरा है ना। बता के करे। मेरी वा बेइज्जती करी है, घाल्या घुल्या पाणी अर गद्दन खिंडा दिया। और न्यू कहो थी, हाँ, या तो माँ आगी, के बेरा के के सामर के ले जा रहा है, तू चुप की बड़गी। मन्ने रुक्के मारे निशा, इसे बात खातर है। माँ अक्षय रे, रीना है, और ओड़े थी बोली कोनी, पाणी घालण लागी, टप दणी लिकड़ आई। हाँ? मन्ने उड़ै तै आणा मुश्किल हो गया बेटी, पैर ठा के ने। माँ, कोई बात ना, मन्ने कह दी थी अक उननै RO लगवाया सै, उड़े तै लिया पाणी। मैं जब पहला ही थारे बेटे नै कह देती तो या बात तो ना बणे। कोई ना। बेटी, तू आराम कर ले। के कह दी थी? मैं तो अपना करके गई थी। तू अपना करके गई थी, फिर वा समझती तो कोनी तन्नै अपनी। मैं जमा जुल्म हो गया, देख पाणी सिर पै कै जा लिया, कोई न्यू करया करै है, हैं? चल तू आराम कर ले, मैं मंगवाऊँ पाणी। भाई हद कर रही है यार रीना तो, दिन पर दिन इसी होती जावै है। जणू तो यार ना तो इसकी माँ अर ना इसनै यो जाम राख्या। घर बणा लिया ठीक सै, हम ना कहंदे किमे, एक दो घूंट पाणी की तो बात थी, दे देती तो के हो जाता। अरे तो बात करके तो बताऊंगा यार भाई, न्यू क्यूकर कर लूँ मैं। अक्षय। हाँ मुकेश, चल मैं करूँ भाई बात तेरा। आ जा, डॉक्टर के चलांगे। के हो गया? माँ की तबीयत ज्यादा खराब हो रही है। अच्छा रे। अच्छा रे, तू के बेरा पाड़ै है भाई? डॉक्टर नै बता राखी थी, RO का पाणी पी लिए। अर माँ तेरे घर तै RO का पाणी लेण खातर गई थी। तेरी बहू नै हाथ में तै खोस के पाणी खिंडा दिया। आच्छी बात सही है? भाई अच्छी तो कोन्या, तन्नै के बताऊं मुकेश। के बताणा, के परेशान हो रहा हूँ भाई। परेशान हो रहा है तो क्यां खातर हो रहा है भाई? समझा कोनी सका उसनै? के समझाऊं, तन्नै बेरा कोनी, उसके बोझ के नीचे दब रहा हूँ भाई मैं। दब लिया? दब लिया आली बात करै तू, सारे रुपया तो उसका बाप नै दे राख्या है। ना भाई, असल बात तो या है, तन्नै किसे तै कोई मतलब नहीं। के तेरा भाई गेल्ला हो रहा है, के तेरी माँ गेल्ला हो रहा है, तन्नै किसे तै कोई मतलब नहीं भाई। एक पाणी लेण खातर गई थी, उस पाणी के ऊपर तेरी बहू नै इतनी भुंडी भुंडी कही माँ कै आगै, बस। भाई मन्नै बेरा है, जरूर कह दी होगी। अर वो मन्नै सुणाई जा है, ताने मार मार के पागल बणा दिया उसनै मैं। मेरे बाप के दम पे यो हो रहा है, मेरे बाप नै न्यू कर दिया, वो कर दिया, ये कर दिया, परेशान हो गया मैं। तो पता किस कुएं में पड़ूं मैं। ये परेशान हो रहा है ना, मैं कह्या करता, जिब तो तेरै अक्कल लागे नहीं, जिब तो बढ़िया भाई मौज हो रही है, आवैं हैं रुपये ऊपर तै, फ्री के आवैं। ना बेरा पाट्या उस टाइम, इब के करूं बता। ठीक सै भाई, जाके घर नै बात करूंगा, पाणी तो नाटणा नहीं चाहिए। भाई मैं न्यू कहूँ, इब भी समझा ले, इब भी घणी देर कोनी हुई है, कम तै कम न्यू तो सोच रै, आपां एक ए माँ के हाँ, छोटा ना छोड़ के गया था बाबू। के लागै मैं समझाता ना। के पुंजड़ समझावै यार तू, सारा गाम में बेरा पाट रहा है, दोनों एक ना सुणती भाई वा। हाँ, सुण। ठीक सै, मैं कोई पागल कोनी, मन्नै भी दिखैं माँ बाप, समझ गया? बाबू, के देखै है? दिखै है ना तेरी बेटी का महल सारे गाम में सब तै ऊंचा। मेरी बेटी, तू राजकुमारी सै, अर राजकुमारी महलां में ठाठ लिया करै। अर मेरी बेटी, तेरे कारण तो मैं भी ठाठ ले रहा हूँ, मेरा भाग तेरे भाग तै चढ़ रहा सै। ना बाबू, किसी बात करण लाग रहा है? तू सै तो यो महल सै, ना तो बाबू सारी जिंदगी न्यू घसड़ पसड़ में लिकड़ै। बेटी, बस मैं आज भी याद करूँ सूं वो दिन, तू छोटी सी थी, तेरी माँ है ना तन्नै इतनी सी नै मेरी गोदियां में दे के, our new कह के मरी थी, अक मेरी लाडली नै, मेरी बेटी नै कोई दुख मत होण दिए। ना बाबू। अर नहीं तो जब तू ऊपर आवैगा ना मेरे धोरै, तेरे धोरै आंते जवाब मांग लूंगी। मेरी माँ के वचन का तन्नै पूरा मान राख्या है। पूरा मान राख्या है, नहीं तो मन्नै जांते ए धमकावैगी बेटी, मैं घणे दिन का तो सूं ना, तन्नै बेरा सै। ना बाबू, न्यू मत कह, मेरी उम्र भी मेरे बाबू के लाग। ए बावली, के बात करण लाग रही है? माँ बापां की उम्र लागै बाळकां कै, औलादां की उम्र माँ बाप मांग के के करेंगे बेटी, आज पाछै मत कहिए। अरे मैं तो वो कहूँ था बेटी, मैं तन्नै छोड़ के कित कोन्या जां, तेरे सर पर रहूंगा। अर बात सुण, कती ठाठ तै रहिए, पंजा जमा कर रहिए, चिंता करण की कती जरूरत नहीं है। कदे न्यू सोचै तू एकली सै, शेर का बच्चा अर एक का आच्छा, तेरा बाप जीवै है ना, इतना घबराण की जरूरत नहीं, फोन मार दिए जब तुरंत आ लेगा, ठीक सै? कमाल कर रहा बाबू, मन्नै बेरा है, जब लग तू सै ना मेरी गेल्या, तेरी बेटी नै क्यां की चिंता करण की जरूरत कोन्या। अरे ये तो मैं सुणती भी कोन्या, सुणा दूँ हूँ शामी होकै नै। ठीक सै बेटी, तू किसे तै कम थोड़ी है, अर तू एकली ए तो सै के मेरे धोरै लार लाग रही सै, अर तेरे ती कमाऊँ सूं, जो किमे मेरा बचाया, जोड़या, जंगोड़या, सब किमे तेरे काम आणा है बेटी। ना इतनी धरती पड़ी है, वा ठेके पे दे राखी है, वो पैसा आवै है, दुनिया भर का ब्याज का पैसा आवै है महीने में। बेटी मेरा तो न्यू समझ में नहीं आ रही है, उस पैसे का इतने का करूँ के, तेरा ही है, अर तू रख। ठीक सै बाबू, पीसे पैसे दे ली तो पाछै देख लेंगे। चाल इब, कितनी बार होगी ऊपर खड़ा है, जौ तोड़ राखे हैं मन्नै, वे बणा के नै खवाऊंगी आज। बस मैं तो न्यू देखूं था बेटी, इतनी बार कहा, देख मेरी बेटी कती अटारी में बसै है, कती आजा। अंबर के पां लावण नै हो रही सै। हो गया टाइम तेरा? हाँ, माड़ी मोटी शर्म तन्नै, हैं? 2 घंटे बाट देखण चला गया मेरा बाबू। क्या आग ला राखी तन्ने फोन के? अरे तो बैटरी लो होगी, बंद हो गया, बता के करूं? कोडे पे चार्ज रह है, हैं? 24 घंटे तो तेरी बैटरी लो ही रह है। अरे फोन की भी रहन लागी। किमे काम था। किसके धोरे जा रहा था? दोस्त धोरे बैठा था, और कित जाऊंगा? हाँ। जाणना किते काम है? दूसरे के टुक्कां पे ऐश करे है, दोस्तां के धोरे बैठेगा। किसी बात करे है, काम था, बाहर चला गया। और तन्ने के कराई हो? माँ आई थी, पाणी नाटगी तू। ओहो, तो असली बात या थी, हैं? माँ के सिखाए में बोलण लाग रहा तू। तेरी माँ धोरे बैठा था के? तेरे दिमाग में पहले भी फतूर रहा करता, आज भी है और हमेशा रहेगा, काढ ना सकता मैं इसने। कौन सा फतूर? फिर बोल्या किसा माँ कान्या? मन्ने मुकेश मिला था, दवाई लेने जाता वो माँ खातर। तो फिर? फिर? जवाब देवे मुकेश ने, मुकेश ने कब इतना ब्योंत से तो लगवा ले आ रू। अच्छा, ये जवाब दूं? हाँ, और के? मान के, अपने घर में था, पाणी दे दे रे तू। करता रहे अपने घर में, तू लवांदा हो रहा है, करता हो रहा है घर में किमे। रे बाप की कमाई लाग रही है, समझ में आगी? अगर तेरे बाप की कमाई लागी, खाणा पीणा छोड़ देगा फिर आड़े? खाणा पीणा छोड़ देंगे, खाणा पीणा जो टुकड़े पे पड़न लाग रहा ना, तो एकला रह ले उन टुकड़े पे, दूसरा ने ना कोशिश मत करे इस घर में बाड़न की। अरे तो छो माणी की बात कोनी, दे दे रे पाणी ने। क्यों दूं? अरे मैं मर्दी ने पाणी कोनी प्याऊं, उसका तो किमे बिगड़ भी कोनी रहा था। डॉक्टर ने बता रखा है। तो बता रखा है तो? तेरा भाई दिखाओगा? अरे तो बहू दिखा लेगी। मैं भी तो किमे लागता हूँ उसका। लाग गया तो जाके रह ले, मेरे धोरे के करने रहे फिर? कितना कर मैं? उल्टी बात करने लग रही है। मैं उल्टी बात करूँ? तू लाग रहा मेर लेण उसकी। अरे मैं मेर कोनी लेंदा, मैं तो बस तेरे तै कहूँ या बात। मेरे तै कहने की कोई जरूरत नहीं सै, मैं नू कहूँ, मैं तेरे घर का नाम भी कोनी सुनना चाहती। और तू नू कह है, घरां लेण दे उनने, आज वे पाणी पीवे हैं, कल ने वे रोटी मांगेंगे, फिर नू उन्हें हमने सोण की जगह दे दे, फिर वे नू कह घर म्हारे नाम करवा दे। अरे क्यों पागल बात करने लग रही है ना? ऐसा कुछ कोनी होवे, ठीक है? कोई बात ना, बेरा मन्ने, आज तेरी माँ धोरे जा रहा था तू, आज तो जा आया है, बोहड़ कै इसी गलती ना कर दिए, ना तो बेरा है, ये घर में बड़न तै भी तरसेगा। अरे ठीक सै, कोनी जांदा मैं, रोटी घाल दे, भूख लग रही है। क्यों, खा के नहीं आया तेरी माँ धोरे, भूखा भेज दिया? क्यों सुनाने लग रही है? हाँ तो बात या है, रोटी कोनी बनाई मन्ने, मेरा बाप लेकर आया था समोसे वगैरह, मन्ने भी वे खा लिए और मेरा बाप भी वे खा गया। इब चाहे तो बाहर जाकर ना खाए किमे, तेरे एकले खातर रोटी राटी को घले ना मेरे पे। दिमाग खराब कर दिया आंदे। माँ। हाँ बेटी। फोन तो मन्ने कर दिया था थारे बेटे धोरे, फिर उन्हें तो टाइम लागेगा ही आण में। अर वे नू कह हैं, मेरी बाट देखेगी, माँ की हालत घणी खराब हो रही है, तो ले जाओ डॉक्टर कने। हाँ बेटी, फिर एकली तू क्यूकर ले चालेगी? माँ, एकली का के? हाँ। रीना जीजी ने कह आऊँ, वो जेठ जी घरां पै आ जाएंगे, वे ले चालेंगे आपने। ना बेटी, तन्ने तो वा खाए कोनी धापे, वा कोनी तन्ने देख के राजी, बेरा नी के के सुनावेगी। माँ, तो फिर थारी हालत देखियो किसी हो रही है, और तमने नू अकेले भी ना छोड़ सकती। ए परमात्मा, इस तै अच्छी तो ठा ए ले मन्ने। माँ, नू के बोले है तू? अर जे तेरे किमे हो गया तो म्हारा के होगा? एक तू ए तो धन सै म्हारा। तम आराम करो, मैं एक बार जा आऊँ। ना बेटी, तू मन्ने बैठी कर एक बारी, ले मैं गेला चालूंगी। माँ, तू गेला चाल कन के करेगी? ए, ओड़े की ओड़े चाल पड़ांगे। आहे। आराम तै। एक बार। माँ, तेरे चालना बस का तो सै कोनी। मैं जा आऊंगी, तू रहण दे। मैं चालूंगी आगे, ओड़े की ओड़े चाल। ले तो, सहारा ले ले। आराम तै चालिए। चल। आसक तो सै भी कोनी। चाल माँ। तू नू कर, आड़े सी बैठ जा, मैं इतना दरवाजा खुलवा लूँ, हैं? आराम तै बैठ। रीना, ए रीना। कौन कवाड़ तोड़न हो रहा है? ए। के है? वो मैं नू पूछूं थी, जेठ जी कड़े हैं? एक बार माँ ने डॉक्टर के ले जाते। तो हमने ठेका ठा रखा है डॉक्टर के ले जाण का, हैं? और बैठा दिया अड़े ल्याके ने तन्ने पैड़ियां के ऊपर, मैली करण खातर है। हाय, धूल माटी तो इस पै भी पड़ी रहवे है, और के कुत्ता बिल्ली के बैठता ना होगा? माँ तो इंसान ए है, माँ बैठगी तो या मैली होगी। फालतू लेक्चर देण की तो जरूरत ना सै, काम बोलो। बिना काम तै तम मेरी देहळ कानी देखो भी कोनी, के काम सै? ये तो काम मैं बताण लाग रही हूँ, अर माँ की हालत दिखती कोनी के? जे जेठ जी घर नै हो तो कह दे ना एक बार, डॉक्टर के ले जांगे। कोन्या घर नै, अर होंता जब भी कोनी लेके जावें। काल मर दिया, आज मर जाओ, मैं क्यों संभालूं? तू संभाल, तेरा खसम संभालेगा। ये तो रपिये लागण की बारी आ जा, तो जेठ जी कड़े हैं, जेठानी कड़े सै, वो जात भी ना बूझो तम। माँ। के बात होगी? कुछ कोनी होई, कड़े तै आ गए आप, गलत टाइम एंट्री मारनी सारी हाण। अरे तो रुक जा, बात भी होगी, क्यों कलेश कर रखा है? जेठ जी, माँ की घणी तबीयत खराब हो रही है अर थारे भाई नै टाइम लागेगा इब आण में, तो एक बार जद तो एक बार के, तो एक बार कुछ ना अड़ै, समझ में आगी? अड़ै हॉस्पिटल ना खोल रख्या हमने। तू हमेशा पागल वाली बात ना करया कर, दिखण लग रहा है, माँ बीमार है। तो बीमार है तो क्यों ले जाएगा? क्यों ले जाएगा? ले जाएगी मन्नो? हैं? पागल हो रही है। राम राम मर गया के? और किसे का हाथ में जोड़ लियो, हम तो कोनी ले जावां बेबे। ए माँ सै या किसी मेरी माँ कोन्या। दो दो बेटे होया बाद भी कोई और लेके जाएगा? इब तू तेरी माँ कानी बोलण आला हो गया के? अरे बोलण की कौन सी बात है, साफ दिखण लाग रहा था ना, बीमार है। तो बीमार सै तो बुढ़ी हो रही सै, मर जाएगी, के घट जाएगा इसके बिना? क्यों ना घट जाएगा? क्यों? म्हारी तो माँ चली जाएगी। माँ चली जाएगी। उल्टी बात फिर पूरी जिंदगी बैठी रहेगी माँ। रीना। तू भीतर नै ले। फालतू बात ना करे हमेशा। तू निकल, चल। माँ। पागल हो रही है क्या तुम्हारे? माँ। हैं? जमा शर्म कोनी तेरे? मेरे पीछे मारे तू। हैं? बहुत हो गई है, बर्दाश्त तै बाहर ना जा। ना बेटा। हाँ, ठीक। आ जी, करे। बेटा, ना। ना नहीं है माँ। बेटा। बर्दाश्त करते करते, करते करते सर पे चढ़ गई। तड़कै मर अरे मैं जाऊंगा मेरी माँ गेल, रोक के दिखा तू। माँ गेल क्यूकर चला जाएगा, जब मैं नाटण लाग रही? अरे मैं आवार ला रे, लगा तू हाथ माँ के, जान तै मार दूंगा। ना जान तै मारेगा? हाँ, तन्ने। तन्ने बेरा कोनी, मेरा घर है, मेरे बाप ने बनवा रखा है। सर पर ले अपने घर ने, समझ गई? यार तेरे बाप ने बुला, तू रह आड़े। ना बेटा। और तू? तू? मेरी माँ गेल जाऊंगा, इसके गेल रह लूंगा, ठीक है? मन्ने जरूरत कोनी तेरी। मेरी जरूरत कोनी तन्ने? हाँ, कोनी। इसी औरत की जरूरत कोनी, जो किसी का दर्द ना समझे। तू कोनी बोलता, यो बुलाण लग रही है। मैं चाहती ना तू। थोड़ी बहुत। तन्ने मेरे पे हाथ ठाया। हाँ, ठाया। बोल। तू उसके सोचे है, जमाए पागल हूँ मैं। अरे तू आड़े घर में। चल माँ, मैं दिखाऊंगा। न्यू मत कहो, मैं एकली क्यूकर रह लूंगी इस घर में? अच्छा, क्यों ना रह लेगी एकली? तन्ने कोई ना चाहिए, तन्ने मतलब है इस घर तै और तेरे बाप तै। और काल मरते आज मर जा, कोई फर्क ना पड़े तेरे। देख, न्यू ना कहो, देख। न्यू ना कहूँ। जो कुछ सूं आपके दम पै हूँ और माँ बाप के पूरी जिंदगी बैठे रहेंगे। साथ तो तन्ने देना मेरा। मैं इस झुंड में एकली सड़ के ना मर जाऊंगी, मैं अकेली ना रह सकती तेरे बिना। इन्ने इतने साल पाल पोस के बड़ा कर दिया, आज इस पे बीमारी आ गई तो इन्ने छोड़ दूं, हैं? मान के रह। अरे ना, समझना चाहिए, जाम राख्या यो, 9 महीने अपने पेट में राख्या इस माँ ने, और आज तू उससे ते अलग करन लाग रही है, वा तड़पन लाग रही बीमारी में। तन्ने एक बार भी दया कोनी आई के? बेरा निशा, के बात है, मन्ने कदे माँ का प्यार देख्या कोनी। अर माँ होती ना तो बढ़िया संस्कार भी देवे, मन्ने न्यू भी बतावे, छोटे बड़े की क्यूकर इज्जत करी जाया करे, के सासू ससुरे की जगह होवे, क्यूकर उनका मान आदर राख्या जावे। जै बेशरम बच रही है ना, रुपये काढ ल्या, आ जा माँ गेल। माँ, माँ, काम दिखावांगे। माँ, माफ कर दे, माँ मना। अरे तू गलती बाद में मांग लिए। बस, बस बेटी, बस। मेरे तो फोन में पड़े रुपये। चल। तू चल, मैं घर। चल माँ।